फोर्टी एट सीट परढ रे और फोर्टी एट सीट हमक जितना आहे इन्क्लुडिंग वंचित बहुजन आघाडी सर सामंत सिंधुदुर्गात असताना देखील दीपक केसरकर यांनी काल नारायण राणे यांना पाठीमागे काय मला पक्षाच्या अंतर्गत बाबीत दुसऱ्यांच्या आम्हाला डोक्यात चा कारण नाही आम्ही विनायक राऊत आमचे उमेदवार आहेत तिथे आणि विनायक राऊत पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं लोकसभेत निवडून जाते चला धन्यवाद दी गई है पहले जब उनका ऑफिस तोड़ा गया था मुंबई में काफी टसल दिखा था एमबीए और कंगना रनावत के बीच में आज उनको लोकसभा की सीट मिल रही है कैसे देख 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 देख? कंगना जी का ऑफिस हमने नहीं तोड़ा था कंगना जी का ऑफिस बीएमसी ने तोड़ा था कुछ इलीगल गैर कानूनी काम वहाँ हो गया था इसलिए तोड़ा था देख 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 कौन से भी गैर कानूनी चीज इस देश में उखाड़कर फेंकनी चाहिए ये मोदी जी ने कहा ये मोदी जी का संदेश है इस देश में कौन सी भी गैरकानूनी चीज़ नहीं चलेगी ये नरेंद्र मोदी ये गृहमंत्री अमित शाह जी का इस देश का संदेश है इसलिए हमने मोदी जी के आदेश का पालन किया और गैरकानूनी चीज़ को उखाड़ दिया अब उखाड़ कर कोई बाहर जाकर कोई काम करता है तो करने दो उनके स्टेट में लेकिन अगर मुंबई को कोई पीओ के बोलेगा पाक व्याप्त कश्मीर बोलेगा तो क्या मोदी जी को ये मान्य है उनके देश का हिस्सा जिस देश के प्रधानमंत्री है अमित शाह जिस देश के गृह मंत्री है अगर उनकी देश की कोई व्यक्ति मुंबई जैसे शहर को पीओ के बोलेगी तो क्या मोदी जी और अमित शाह जी ये स्वीकार करेंगे मुझे लगता है नहीं स्वीकार करेंगे जो मोदी जी पीओ के भारत में लाना चाहते हैं वो तो मोदी जी मुंबई को पीओ के अगर कोई बोलता है तो कैसे मंजूर करेंगे तो हमने मोदी जी के विचारों का उनके आदेश का पालन किया है अगर, अगर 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 किसको की आपत्ति है तो मोदी जी के जाकर पूछिए अजिबा संघर्ष नहीं आम को संघर्ष करना अजिबा संघर्ष नहीं कसला संघर्ष लोकशाही मध्यम भारतीय जनता पक्ष ने इतक भ्रष्ट इतक भयंकर लोकान तिकट दिल्ली त्या म्हणाने कंगनार आणावत अभिनेत्री आहेत पद्मश्री आहेत भाजपच्या फ्री आहेत हा त्याच्यामुळे आम्ही कशा करता आक्षेप घेऊन कंगना होत आणि आमचा काहीच संघर्ष नाही व्यक्तिगत संघर्ष असण्याचं कारणच नाही तुम्ही जे म्हणताय की त्यांच्यावरती काहीतरी कारवाईच नाही ती कारवाई मुंबई महानगरपालिकेने केली मुंबई महानगरपालिका के एक स्वायत्त स्वराज्य संस्था आहे बेकायदेशीर कामं जर केली असतील या देशात कोणीही तर त्यांना उखडून फेकलं पाहिजे असं प्रधानमंत्री मोदी आणि या देशाचे गृहमंत्री जे भाजपचे आहेत हा त्यांचा संदेश आहे मोदी आणि शहाच्या आदेशानं त्यांच्यावर कारवाई झाली आहे महापालिकेने केली आहे आम्ही त्यांना त्यांच्या विचारांचं पालन करतो त्याच्यावरती हा प्रश्न विचारण्याचं कारण काय